बहरहाल मुकाम ते वञण अजर ऐं सवाब जो बाइसा वो कब्रस्तान ते हलंदा हूं तदफीन खां पोइ पछाड़ीअ में कहिड़ो अमल हूंदो आहे तव्हां सेखारियो कुछ वेहंदा थे हा कयो न कयो सिज हित लहंदो तवज्जो हाणे कब्रस्तान में सब खां आखिरी जेको अमल तव्हां नथा ॿुधायो अॼु ॿुधायां थो पर ॿिए दफ़े उस्ताद अब्दुल गफूर तव्हां खां वरी पुछंदो मता विसरी वञे उहो हूंदो आहे पाणीअ जो शिनकार क़बर जे मथां पाणी हारबो आहे जी सही छंडो पाणीअ जो ॾिनो वेंदो आहे मूं त हिकु किताब में पढ़ियो हिकु अल्लाह जे कामिल वली मुसाफ़िर जी वफ़ात थी विसाल थियो जाबुलू इलाइक़ो हो चंद मुस्लमान उन जो जनाज़ो पढ़ी तदफीन थी हाणे ॾिसनि पिया सवन कोन में सुञ पाणी कोन हो पाणी किथां अचे क़बर ते हारियऊं हेॾे होॾे निहारनि पिया त ग़ैब खां आवाज़ आयो तव्हांजो त कोन्हे मुंहिंजो बंदो मूंसां ठाह करे चुको असां ठही विया हूं तव्हांजो कमु हो दफ़न करणो मथां हिकिड़ो ककर आयो मींहं जो उन अचण सां सिर्फ़ उन कब्रस्तान में मींहुं वसियो कब्रस्तान खां ॿाहिरि फुड़ी बि कोन उन क़बर खे पिसायूं पाणीअ जो छंडो हयूं ककर अलाए काॾे हलियो वियो इहो सुन्नत जो हुकुम आहे जेको क़बर जे मथां पाणीअ जो छंडो आहे ऐं इहो पाणीअ जो छंडो अॻु में न हो जॾहिं रसूलुल्लाह जो पाक बचड़ो हज़रत इब्राहिम मौला हुसैन पाक जे मथां हुज़ूर कुर्बान कयो पोइ जॾहिं संदन जो जनाज़ो मुबारक पढ़ी कब्रस्तान जे अंदरि जन्नतुल बकी में तदफीन थी रही आहे मदीने जा साईं फरमाइनि था मुंहिंजे पाक बचड़े जे मज़ार मुबारक जे मथां हाणे पाणीअ जो छंडो लॻायो त जीअं इहो पाणीअ जो छंडो अॻु न हो पर अॼु खां पोइ क़यामत ताईं हलंदो जिते बि कंहिं बि मुस्लमान जी तदफीन थींदी कंहिं बि मुस्लमान खे क़बर में दफ़न कयो वेंदो उते पाणीअ जो छंडो मथां लॻायो वेंदो जॾहिं पाणीअ जो छंडो पवंदो त मुंहिंजे बचे इब्राहिम खे दुनिया यादि कंदी ऐं उन जे शान में उन जे ज़िक्र में हले थो पियो त मुंहिंजे चवण जो मक़सदु ही आहे त रसूलुल्लाह खे पंहिंजा पुट बि हुआ हुननि चयो त पुट वठी अचो मदीने जा साईं सिधो अचनि था पिया हैदर करार शेरे ख़ुदा मौला अली साईं जे पाक हवेली जे तरफ़ अली लब्बैक या रसूल अल्लाह अली हो चवनि था पुट वठी आ मां दुनिया खे ॿुधाइण थो चाहियां त मां मुहम्मद करीम जा जेके पुट आहिनि उन्हनि मां हिक जो नालो हज़रत इमाम हसन आहे त ॿिए जो नालो मौला हुसैन आहे ॿई बचड़ा वठी आ हसनैन करीमैन खे हाज़िर कर जॾहिं हुज़ूर जा ॿई बचड़ा हाज़िर थिया मदीने जा साईं फरमाइनि था हो चवनि था निसाअना व निसाअकुम औरतूं पंहिंजूं बि आणे असां बि आणियूं अली सभु मुंहिंजे घर जे अंदरि शान मान वारियूं लेकिन सभिनि खां मान जंहिंजो मथे आहे उहा हसनैन करीमैन जी अमड़ आहे जेके करीम रब पूरी दुनिया जे औरतुनि में सरदारी बख़्शी आहे अली हसनैन जी अमड़ भी हलंदे उन खां बाद में पाण फरमाइनि था हो था चवनि त अनफुसना व अनफुसकुम नफ्स जान अनफुसना व इल्म वारा भी वेठा हो अकुल वारा भी वेठा हो नफ्स पंहिंजी जान हिकिड़ो हूंदो आहे मुहबत वारो प्यार करण वारो पुट इनखे अनफुसना कोन चइबो भाउ आहे इहो नफ्स कोन्हे भेण आहे नफ्स कोन्हे घरवारी आहे नफ्स कोन्हे अबो आहे नफ्स कोन्हे जेकॾहिं अमड़ आहे त बि नफ्स कोन्हे इनखे अनफुसना न चइबो आख़िर अनफुसना आहे छा नुक्ते में जेकॾहिं ईंदासीं दुनिया गुम थी वेंदी इन गहराईअ में हलंदासीं कई सिज लहंदा कई सिज उभरंदा अनफुसना व अनफुसकुम पंहिंजूं जानियूं वठी अचो असां पंहिंजूं जानियूं वठी अचूं पंहिंजी जान उनखे चइबो आहे जंहिंमें साह हुजे मुस्लमान भाउ मदीने जा साईं फरमाइनि था त सभु कंहिंजी जान बि आहे मां दुनिया खे ॿुधायां थो त मां मुहम्मद करीम जी जान केरु पुट बि आहिनि अबो बि आहे अम्मा बि आहे मोमिननि जूं माउरूं घर वारियूं बि आहिनि पर हो था चवनि अनफुसना व अनफुसकुम जान पंहिंजी वठी आहे मां नबी दुनिया खे ॿुधाइण थो चाहियां त मां मुहम्मद करीम जी जान केरु आहे सदन जी चाची हाज़िर थी अर्ज़ थी करे या रसूल अल्लाह मां हिकिड़ो ख्वाब ॾिठो आहे ॾुख थो थिए ॾाढो पाण फरमायूं त कहिड़ो ख्वाब ॾिठो थी सही ॾुखाइण ॾाढा पाण फरमाए ॿुधाए त सही राति जे टाइम में ॾिसां थी तव्हां सां गॾु हा तव्हांजे जिस्म मुबारक मंझा तव्हांजे पाक जिस्म पाक मंझा गोश्त मुबारक जो टुकड़ो कटजी जुदा थी ऐं मुंहिंजे हंज में अची पियो
दुख यो थियो थम त बेअबो मुंहिंजा महबूब मूं ॾिठो आ गौर कयो आ हिकु दफ़ो न हज़ार दफ़ा ॾिठो थम अवां जॾहिं हिकदम मुबारक खणंदा हो त ज़मीन ते तव्हांजो पाछो न पवंदो आ आका मूं तजुर्बो कयो आ अवां जे जिस्म पाक ते मख न वेहंदी आ कान वेठी मथा मीर मुरसल ॾिठो कहे न पाछो संदो नूर निर्मल अदा मख कान वेठी मथा मीर मुरसल ॾिठो कहे न पाछो संदो नूर निर्मल नबी नूर ज़ाहिरो नबी नूर ज़ाहिरो इहा भी निशानी मुझे मुस्तफा ले दुनिया दीवानी मुझे मुस्तफा ले दुनिया दीवानी मुझे मुस्तफा ले दुनिया दीवानी चाची मुबारक थी ख्वाब त खुश कंदड़ा ॾाढो भलो आ साईं कीअं पाण फरमाए मुंहिंजी न्याणी ख़ातून जन्नत फातिमा साइण उमेद सां अन करीबो हसन सुणो अॻ में आहे उन जी उमिरि नंढड़ी आहे 1 साल कुझु ॾींहं आहिनि ऐं मथां वरी मौला हुसैन पाक अचण वारो आहे पोइ हिकु गुलाब जे गुल हुजण जे करे ॿिए बचड़े खे संभालण में तकलीफ़ थींदी पोइ रब करीम मुंहिंजे पाक बचे हुसैन जे लाइ हंज मुबारक तुंहिंजी पसंदि कई हंज मुबारक तुंहिंजीअ खे चूंडियो आहे ऐं अम्मा ओ चाची ऐं उम्मुल फज़ल जेका तुंहिंजे हंज में मुंहिंजे जिस्म पाक जे गोश्त मुबारक जो टुकड़ो पतो आहे इहो गोश्त मुबारक जो टुकड़ो मुंहिंजो दिल पर हुसैन पाक बचो आहे जो हुसैन मिन्नी व अन मिनल हुसैन मुझे जिस्म जो हिस्सो आ जेको तुझे हंज मुबारक में पहुतो पर इन खे बि अनफुसना व अनफुसकुम न उहो मामलो अञा अलॻि आ हुजूर कहिड़ो फ़ैसिलो कयो पाण फरमाइनि था पुट मुंहिंजा हसनैन करीमैन अहिड़े तरीक़े सां संदन जी अमर औरतुनि जी सरदार पर मुंहिंजा असहाब सभु शान वारा मुंहिंजा गुलाम सभु इज़त भरिया पर मुंहिंजो साह कंहिं में मुंहिंजी जान कंहिं में हाणे उहो केरु आहे जंहिंखे चऊं त मुंहिंजो तो में साह आहे तो में मुंहिंजी जान आहे तूं मुंहिंजो साह हुई तूं मुंहिंजी जान ही अॼु हिकिड़ो मोहबत जो लफ़्ज़ आहे प्यार जो लफ़्ज़ आहे हुज़ूर फरमाइनि था अली मां दुनिया खे ॿुधाइण थो चाहियां त दुनिया जो साह कंहिंजो किथे मां मुहम्मद करीम जी जान आहे त अली आहे हैदर करारा अली तू मुझी जान ही तू मुझो साह ही तुझा बच्चा मुझा पुत्र हन तुझी घरवारी मुझी न्याणी दुनिया जे औरतुन जी सरदार मां दुनिया के बुधाइण थो चाहियां त अचो हसनैन करीमैन मूंसां गॾु हलंदा मुझो साह मुझी जान मुझो अली मूंसां गॾु हलंदो अल्लाह अकबर पुत्र हसनैन करीमैन ऐं साह तव्हां बि ॻाल्हायो हाणे मामलो घणो अॻिते गूंगा थी न वियो मौला हुसैन पाक खे 3 पुट हा घणा टिनी जो नालो हो अली टिनी जो नालो चओ अली टिनी जो नालो अली हो वो फर्क सिर्फ इहो हो जेको वॾो हो उन जो नालो हो अली अकबर ऐं जेको 2 नंबर ते उन जो नालो हो अली औसत ऐं जेको 3 नंबर ते उन जो नालो हो अली असगर यानी 3 फर्जंद हा टिनी जो नालो अली हो हे वॾो अली अकबर अली औसत हे विचो अली असगर हे नंढो अली हे वॾो अली विचो अली नंढो अली हे मौला हुसैन पाक जी तरबियत घर त असांजो बि हक़ आहे इन मुहब्बत में इन नाले सां प्यार करे पतंग पको पंजे यार जो थे पओ अदा पतंग पको पंजे यार जो थे पओ डूंगर में थी डरी पवंदई डूंगर में थी डरी पवंदई अली अली करे मोमिन दिल ठरी पवंदई अली अली करे
मोमिन दिल ठरी पवंदई दिल ठरी त मदीने वागवरी पवंदई अली अली करे मोमिन दिल ठरी पवंदई मोहब्बत हिन में मरत महेसरा अता मोहब्बत हिन में मरत महेसरा खुली दीदार जी दरी पवंदई खुली दीदार जी दरी पवंदई अली अली करे मोमिन दिल ठरी पवंदई आहे तवज्जो हाणे गुल ॿाहिरि निकिता मदीने पाक जे घिटिन मां चौकनि खां चौराहनि खां हिन मोड़ खां ओभर खां ॾखिण खां हुन दड़े खां हुन हेठाईअ खां जॾहिं हुज़ूर जो पाक ख़ानदान अॻियां रहमत वारो नबी आहे हिन पासे मौला हसन आहे हिन पासे इमाम हुसैन आहे विच में अम्मा ख़ातून जन्नत पोयां मौला अली साईं हे अलहल बैत हा रहमत वारो नबी आहे हसन करीमैन हैदर करार खातून जन्नत घणा हिकु बहा करे तब कम ठही वेंदो छो त फर्ज़ किफ़ाया में थोरा पढ़ंदा त घणनि जो अदा थी मिड़े किफ़ाया थियो त बि भली ॻाल्हि आहे पंज घणा चौ घणा पंज उन पंजनि में केर हन रहमत वारो नबी आहे पंजन में केर हन जेके दुनिया पंज तन पाक थी चवे पंज तन केर हन रहमत वारो रसूल पंज तन पाक मौला अली पंज तन पाक अम्मा खातून जन्नत पंज तन पाक मौला हुसैन पंज तन पाक हजरत इमाम हसन आहे तवज्जो इमाम हसन पंज तन पाक पोइ ॾहे वारनि खां त पुछो वेंदी मोहब्बत मुल्क मऊं थींदा ॾहे संदा ॾींहं बरियल उमाड़ी वात में गरम पाणीअ सां नीहो पोइ राजा राकास थींदो वसंदा कुमंदा मींहं अब्दुर्रहीम गिरोड़ी अलाए कॾहिं चई वियो आहे चए थो 10 ॾींहं न अहिड़ा ॾुख ईंदा अहिड़ियूं परेशानियूं थींदियूं जो 12 ई महीना माण्हू ॾहे में पियो गुज़रंदो बहरहाल मां उनखे थो चवां जेको 10 ॾींहंनि में ज़िक्र हुसैन खे बंदि कयो वेठो आहे मां तोखां पुछां थो त 10 मुहर्रम मौला हुसैन जी शहादत आहे तव्हां मल्हायो था मल्हाइणु घुर्जे पर इमाम हसन जो ॾींहुं आयो इमाम हसन पंजतन में आहे न इमाम हसन साईं जो ॾींहुं कॾहिं मल्हायो थे कॾहिं का यादि कई थे कुंभन जे शहर में राणीअपुर में खैरपुर में कोटडिजीअ में कॾहिं सिंध में को साबित करे न तू मौला हसन के याद नथो करी हालांकि मौला अली जो पगदार पुत्रा वडो फर्जंदा हैदर करार जी शहादत रमजानुल मुबारक जो महीनो आ 21 तारीख पान जख्मी थिया 19 तारीख शहादत 20 तारीख मौला अली शेर खुदा जे बच्चन के वसीयत फरमाइन पिया पान फरमाइन था अज खां बाद जे मिंबर ते मौला अली तकरीर कंदो हो जे मुसल्ले ते अली नमाज पढ़ाईंदो हो अज खां बाद इन मुसल्ले ते मुझो बच्चो इमाम हसन बीहंदो इन मिंबर ते खिताब मुझो बच्चो इमाम हसन कंदो मुझो जनादो मुझो बच्चो इमाम हसन पढ़ाईंदो मुस्तनद गालियूं हन मां लफ्ज़ लफ्ज़ जो जिम्मेवार आहियां मौला अली जो फैसलो ते इमाम हसन पंजतन में इमाम हसन तो इमाम हसन के बाहर कयो जे इमाम हसन निकरे पंजन मां जो एक वने त बाकी घणा बचा नालो त खणो हाने हे पंजतन मां इमाम हसन तो त हथ खणी वियो हाने जे ओडऊ हथ खणे तो त पो त 4 था थियन चैन दे त अचे भी न मालूम थियो तुजा 4 भी कोन्हन तुजा 5 भी कोन्हन 5 भी असां वट हन त 4 भुलला खुदा जे खल्क के गुमराह थो करी पियो इमाम हसन सां भी इए प्यार कर जे मौला हुसैन सां प्यार थो करी पो तू पंजन वारो थी चैन दे न तू पंजन सां त भी तू पंजन जो भी कोनी त चैन जो भी कोनी को तवज्जो मुस्लिमान बा गौर कर फिक्र कर पर असां त चवंदा हूं 5 भी असां वट 4 यार भी असां वट हन असां दुनिया के मैसेज दींदा हो जहंदा पंज तन नाले प्यारो नहीं ओंदे कलमे ते एतबार नहीं जहंदा पंज तन नाले प्यारो नहीं ओंदे कलमे ते एतबार नहीं चौ जहंदा पंज तन नाले प्यारो नहीं ओंदे कल
कलमे ते इतबार नहीं। चौ मोहब्बत सां जहंदा पंज तन नाले प्यारो नहीं, होंदे कलमे ते इतबार नहीं। मामलो घणो गहराई में हलियो वियो, मामलो तमाम घणो परे हलिया विया, पर कोशिश था कयूं त पंहिंजे मामले के मोटाए विच ते खणी अचूं। इहा भली ॻाल्हि भली सिट रही, पर लिखण वारो बि को मर्द हो, लिखण वारे खे बि सलाम आ। उन हिक सिट लिखी वरी कलम ॿियो दफ़ो खयईं, सोचईं हे त कुंभन में राणीपुर में रोड हुई बंदि, मुल्क मुंझी पवंदो। को मुंझल तो न हुजे, मुखा हिक अधे पुछो को मीज़बान हो, साईं अज जो वाहिद तकरीर तवा जो मौजू, मुचो अज जो मौजू हूंदो मुंझल वाटू। मुंझल वाटू बेका तक मुचो वाट दरुई कोन हूंदो, दगुई कंहिंखे न मिलंदो। ये मुंझल वाटू हुन चयो त वाट मुंझे न, जोत अवां जी जे न हुजे वाट हड़ू कर वाट मुंझे, तवां जी जोत सलामत रहे। हुन पंहिंजो इश्क सलामत रखियो, पोई सिट बि लिखी वियो, पंहिंजो हक़ अदा करे वियो। दिल जी चए त कुंभन में त पढ़ी छॾियऊं, आहे इजाज़त सब न कयो त बि मोते हक़ आ, मां पढ़ंदुसि। चेथो जहिड़ा चओ यारांदा यारो नहीं, ओ भी जन्नत दा हक़दार। त अहल बैत ऐं हुजूर जा असहाब विच ते विथी ही न, खुदा जो कसम अहल बैत सां मोहब्बत जीअं आले रसूल जो प्यार असहाब रसूल जा सेखारे विया, इहा मोहब्बत करणु कंहिंखे ॾाए। सैयदना फारूक आदम जो ज़मानो आ, उन वक्त में माले गनीमत मां कुछ सामान हिकिड़ी चादर पान पसंद करे, फरमाइनि था अम्मा शिफा के वठी अचो त चादर पाराया। अम्मा शिफा अची वई, साम्हूं अचे बीठी, ओॾे निहारे अमीर उमर से हेॾे जो निहार त ॿिए दरवाज़े ते हज़रत अम्मा आतिका अचे बीठी, पाण उथी बीठा, अदब मोहब्बत प्यार सां चादर खणी अमीर उमर सिंह हज़रत अम्मा आतिका जे मथे मुबारक ते रखी चादर पहराइनि था। उन वक्त में हज़रत अम्मा शिफा बीठी ही, उन जे खिन में घोड़ा तरी आया, लुड़क लड़ी आया, अर्ज़ी करे अमीर उमर से मां पाण त कोन आई हां, मोॾे माण्हू मोकिलियो थी, मूंखे तो घुरायो आ, इहा चादर तो मुंहिंजे लाइ रखी हुई। पाण फरमाइनि था मां शिफा मां तोखे घुरायो आ, तोखे घुराइण जो मक़सद इहो हुयो इहा चादर मां तोखे पाराया, से पोइ मूंखे कोन पाराए, इहा चादर तो आतिका खे पाराए छॾी। पर एतिरो त ॿुधाए ओ साईं उमिरि खे त ॾिसो, उमिरि मुंहिंजी वॾी आ या आतिका जी उमिरि वॾी। अमीर उमर से फरमाए तो अम्मा शिफा उमिरि तुंहिंजी वॾी आ, तू पीर सन तू उमिरि दरार, अम्मा शिफा को उमिरि जे हिसाब सां हक़ तुंहिंजो आ। ओ मुंहिंजा से भला एतिरो त ॿुधाए, गरीब मां आहियां, मिसकीन मां आहियां या आतिका गरीब आ? अमीर उमर से फरमाए तो अम्मा शिफा तू मिसकीन आही, तू गरीब आही, तुझो हक़ वधीक आ। ओ मुंहिंजा से घुरायो बि पाण थी, गरीब बि मां आहियां, वॾी उमिरि बि मुंहिंजी आ। आतिका जी उमिरि मूंखां नंढी, पैसे दुनिया दौलत में मूंखां मथे, मुंहिंजा से पाण कोन घुरायो कोन थी, पंहिंजे मर्ज़ीअ सां आहे, पोइ बि चादर मूंखे कोन ॾिनई, उहा चादर तो हुनखे पाराए कहिड़ो इंसाफ़ कए। ऐं उमिरि तूं आदुल ही, तुंहिंजी अदालत आ, अदालत करी हा। अमीर उमर से जे अखियुनि में घोड़ा तरी आया, लुड़क लड़ी आया, पाण फरमाइनि था मां शिफा अदुल इन शइ जो नालो आ, मोहब्बत इन शइ जो नालो आ, वफ़ा इन शइ जो नालो आ। छा कई ओ अम्मा शिफा, चादर खे ॾिठुमि तोखे ॾिठुमि त हक़ तुंहिंजो आ, उमिरि खे ॾिसां पियो हक़ तुंहिंजो, गुरबत खे ॾिसां पियो हक़ तुंहिंजो, घुराइण खे ॾिठुमि त हक़ तुंहिंजो। पर जॾहिं आतिका ते नज़र पई त मूं फ़ैसिलो कयुमि कहिड़ी तरह, दिल में सोचुमि त मां शिफा तूं उमिरि जी माइटियाणी ही, शिफा तूं उमिरि जी माइटियाणी, आतिका रसूलुल्लाह जी माइटियाणी। मोहब्बत महबूबन सां रख, मोहब्बत महबूबन सां, रब प्यार कंदो वा जन सां, रब प्यार कंदो वा जन सां, ही दिल पर दुश्मनन खे बेदुआ था ॾियल, ही दिल पर दुश्मनन खे बेदुआ था ॾियल। रख मोहब्बत महबूबन सां, रख मोहब्बत महबूबन सां, रब प्यार कंदो वा जन सां, रब प्यार कंदो वा जन सां, ही दिल पर दुश्मनन खे बेदुआ था ॾियन, ही दिल पर दुश्मनन खे बेदुआ था ॾियन।
अज भी दुआऊं सजे जहान के मिलन थियूं मौला हुसैन जे दरता करबला जे शहीदन जे दरता उन्हनि जे सदके जग खाए थो दुनिया हले थी हुजूर जे बचन जे सदके में दुनिया आबाद आ मुस्लिमान भा मुझे महबूब जे बचन जे उन कुर्बानी जे तरफ निहार मौला हुसैन पाक जे अजमत कुर्बान वञा मुझा साईं उन करबला जे भिटुन के ॾिसूं था वे वरक उथलायूं था वे तवारीखूं पढ़ूं था त इंसान जी दिल पत्थर हुजे मेण बणजी पवे थी त वाह हुसैन तुझा ॾींहं ते कीअं गुज़रिया तुझूं रातियूं कीअं गुज़रियूं 2 तारीख़ मुहर्रम शरीफ खां वठी 10 तारीख़ ताईं रसूलुल्लाह जे पाक बचल उते करबला जे धरतीअ ते कहिड़े तरीक़े सां पंहिंजो वक़्तु गुज़ारियो पाण फरमाइनि था त मां पाण कोन वियो हुयो में बल्क करबला जे तरफ़ खां कूफे जे तरफ़ खां दावत मिली घुराइण वारा केर ऐं वरी विढ़ण वारा केर इहा हिकिड़ो नुक़्तो बस पोइ दुआ खे वेझा था थियूं पिया भिटाई साहब खां मथे बि शायदि कोन्हे का लतीफ़ से खां पुछो त मौला हुसैन खे घुरायो कहीं ऐं वरी विढ़ण केर आया फरमाए थो त कूफे ने कागज़ लिखियो उन्हनि दावत ॾिनी कूफे ने कागज़ लिखियो विझी विच अल्लाह असीं ताबे तुंहिंजे तूं असांजो शाह हे कर हे ॾे आओ तख्त ताबे तुंहिंजे करियो ओ मुंहिंजा से दावत उन्हनि ॾिनी ऐं दावत उहो ॾींदो आहे जंहिंजी मुहबत हूंदी आहे न सही मीर सही सां मुहबत आ तॾहिं दावत मिली असां हाज़िर थियासीं इहो सबब आहे मीर मुमताज़ खान जी मुहबत दिल में न हुजे त न चऊं मीज़बान मुहबत कंदो तॾहिं दावत क़बूल थींदी हाणे दावत ॾियण वारो मुहबत कंदो पर जेको अचण वारो मेहमान मीज़बान सां मुहबत हूंदी तॾहिं लड़ी ईंदो आहे त मौला हुसैन खे जॾहिं दावत ॾिनी दिल में मुहबत रखी दावत ॾिनो ऐं मौला हुसैन उन्हनि जी दावत क़बूल कई त मुहबत सां पोइ वरी पाणी बंदि कंहिं कयो विढ़िया केर भिटाई साहब जे दर ते हल छॾ किताबनि खे लतीफ़ सरकार तो फरमाए त कूफी करबला में पाणी न पियारीन उते अली शाह खे शहजादा सारीन निकिरियो निहारीन मोट मुहम्मद अरबी ओ मुंहिंजा साईं भिटाई साहब इन ॻाल्हि खे बि वादे करे छॾियो त मौला हुसैन पाक जन सद ॾिना जन दावत ॾिनी जन हुसैनी सदाए हुबदार सदाए प्यार करण वारो सदाए ॾींहुं गॾु राति गॾु जॾहिं सुबुह जो सिज उभरियो पाण ॾिठऊं त साॻा माण्हू बिढ़ण ते संभरी आया साॻा माण्हू नफ़रत करण लॻा साॻा माण्हू दुश्मनीअ ते संभरी आया मौला हुसैन पाक उन्हनि जे तरफ़ ॾिसी पाण फरमाइनि था मारू मिट मलीर जा सभई परख्यासूं सौखीअ भए सबका औखिय तू ही तू मौला मथा मूं बुढ़ो न लाहे में बाझो कदर वारा कम थिया खुटा खरीदार हीरे ऐं माणिक जी के साल कलहंद मिसार जेके लोह कुटन लोहार तंहिंखे कहिड़ो कदुर सोन जो साबित करे ॾिनो पोइ जॾहिं शहादत जो मेराज थियो 10 जे सुबुह खां शाम ताईं त दुनिया जी तारीख़ इन ॻाल्हि ते मुतफ़िक़ आहे पुटनि जा जिस्म पाक लाश मुबारक अखियुनि जे अॻियां आहे त ईअं न हो हिकिड़ो लाश मुबारक खणी हाणे जनाज़े जी तयारी कयूं तदफीन जी तयारी कयूं गुस्ल जी तयारी न मौला हुसैन पाक भाकुर में करे हंज में करे मुंहिंजा करीम रब ॾिन में वरी उनखे सुमारे मथां चादर विझी वरी ॿिए शहज़ादे खे तयारु था कनि वरी 3 शहज़ादे खे तव्हां त अखियुनि मुबारकनि जे अॻियां अखियुनि सां बचड़ा ॾिठा तो कुसंदे जिगर त सोहणा हुसैन तुंहिंजो जिगर त सोहणा हुसैन तुंहिंजो अखियुनि सां बचड़ा ॾिठा तो कुसंदे अखियुनि सां बचड़ा ॾिठा तो कुसंदे जिगर त सोहणा हुसैन तुंहिंजो
जिक्रो त सुहिणा हुसैन तुहें जो दिनुई न कहीं खे मयार मिहणो दिनुई न कहीं खे मयार मिहणो सब्र त सुहिणा हुसैन तुंहिंजो सब्र त सुहिणा हुसैन तुंहिंजो सब्र त सुहिणा हुसैन तुंहिंजो सब्र शुक्र बई दामनियूं सलामत रहूं पर शहादत नवासे रसूल मुस्तनद करबला जी शहादत ते अल्लाह जे बाने मुख्तलिफ वाक़यात बया वो लिखे थो त मौला हुसैन पाक इन पूरे मरहले में हलण में ॻाल्हाइण में कंहिं बि मरहले में को फर्क न हो वो फव्विद अमरी इलल्लाह इन्नल्लाह बसीरुम बिल इबाद पर ब मोड़ अहिड़ा आया जंहिं वक़्तु मौला हुसैन जी अखियुनि मुबारकनि में लुढ़क जी या रोई वेठा वे ब मोड़ कहिड़ा हा हिकु मोड़ उहो हो जंहिं वक़्त में पंहिंजा भाटिया पंहिंजा भाणेजा पंहिंजा भाउर पंहिंजा सौट पंहिंजा चाचा उन जूं शहादतूं मौला हुसैन पाक ॾिठियूं भाकुर पाए हंजन में सिंगारे पंहिंजे खीमे मुबारक में सुम्हारींदा रहिया पर जंहिं वक़्तु संदन जो पंहिंजो फर्ज़ंद हो हज़रत अली अकबर संदन के पान सिंगारे सामू बिहारन था उन सिलसिले में जंग जे सूरत में पान बीठा रहा निहारन था जरे जिस्म पाक मां खून बाहर निकरे थो मौला हुसैन पाक पेजे बचड़े जे खून मुबारक खे ॾिसी फरमाइन था कतारे ऐं कात अल्लाहु अकबर पंहिंजे बच्चे जे जिस्म मां खून निकतो मौला हुसैन पाक जा लफ्ज़ हा कटारे ऐं कात एक पासे कटारो हा बे पासे कात विच ते केर चे थो कटारे ऐं कात मन मुरादूं पुनियो रत भरियाऊं वात माझिन हड मुशाया विच ते अली अकबर हिन पासे मौला हुसैन पाक निहारींदा रहिया बचड़े जे पाक इन हाल के अल्लाह जे रज़ा जे खातर हक जे बुलंदी जे खातर दीन इस्लाम जे तहफ़ुज़ नामूस रिसालत जे तहफ़ुज़ उन जे बालादस्ती के कायम रखण जे लाइ इस्लाम जे हदुन के सलामत रखण जे लाइ कुरान जे कानून के सलामत रखण जे लाइ बातिल के मिटाइण जे लाइ दुनिया जे हर कूड़ के मिटाइण जे लाइ मौला हुसैन पंहिंजे बच्चन जा सिरन जा नज़राना पेश करे बच्चे के सलामती जूं दुआऊं था कन आख़िर मुंहिंजा भाउ विढ़ंदे विढ़ंदे लड़ंदे लड़ंदे सूलिया सिंगा असल आशिकन जो मोटणो मुड़णो मिहणो क्या निज़ारे निर्वार कुसन जो करार असल आशिकन कयो अदा असल आशिकन जो सिर न सां कम सव सिरन जे अॻियां संदो दोस्तानो दम हियो हॾो ऐं चम घोरियो मोहब में हारता ॾिसंदे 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 जंहिं वक़्तु पंहिंजे पाक बच्चे जे तरफ़ नज़र हुई अल्लाह अकबर वो पाक जिस्म जॾहिं मथां खां हेठि थो अचे ज़मीन पंहिंजी हंज थी खोले ज़मीन पंहिंजो भाकुर खोलियो त मुंहिंजे हंज में अचो मुंहिंजे भाकुर में अचो त हज़रत अकबर साईं सॾु कयो अदरिकनी या हुसैन इब्न अली अब्बा ज़मीन जी हंज त कुछादी आहे पर मुंहिंजी उमेद आहे अकबर जो सिर हुजे हंज मौला हुसैन मौला हुसैन पान तकड़ा पची पंहिंजे बचड़े के खणी हंज में था कढनि भाकुर में त हज़रत अकबर सिंह जे के आखिरी लफ्ज़ मुबारक ॻाल्हाया अर्ज़ो करे अब्बा मुंहिंजी आखिरी घड़ी आहे पर हिकु महिरबानी फरमाए अब्बा नाराज़ न थिजां महिरबानी कर पुट कहिड़ी महिरबानी अल्लाह अकबर अर्ज़ो करे अब्बा जंग जे सूरत में विढ़ंदे लड़ंदे जिस्म पाक मथे मुबारक मां जेको खून मुबारक हेठि लथो मुंहिंजे अखियुनि मुबारकनि में पइजी वियो अखियूं मुबारक बंदि आहिनि अब्बा हुसैन मुंहिंजी दिलि जी उमेद दिलि जी ख्वाहिश आहे त अखियूं अकबर जूं हुजनि चेहरो बाबे हुसैन जो हिकिड़ो दफ़ो मुंहिंजे अखियुनि मुबारकनि मजा हे खून जा कतरा साफ़ कर त अब्बा मुंहिंजूं अखियूं ॾिसनि त बाबे हुसैन जो दीदार थिए मौला हुसैन पाक संदन जे अखियुनि मुबारकनि मजा खून जा कतरा ॿाहिरि था कनि जॾहिं अखियूं मुबारक खुलियूं त पाण मुस्कुराइनि था ऐं बच्चा हे मुस्कुराइण जो वक़्तु त नाहे अब्बा कीअं न मुस्कुराया जो आख़िरी घड़ी हंज बाबे हुसैन जी अखियूं अकबर जूं चेहरो बाबे हुसैन जो
छा खपे बियो मुखे ये कंदे कंदे आखिर अरसा कन अब्बा मुंजी दिल थी घुरे त हिय था कयूं किया जे तो अखिन में थी वे हो अखिन में थी वे हो तवारे छपर ढकिया तोखे दिसे न दे हो आओ न पसा को बियो हुसैन पाक जे हंज मुबारक में आ त शहादत नवासे रसूल वारो बुजुर्ग लिखे थो पंहिंजे बच्चे सां गुफ्तगू कंदे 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 उन वक्त इमाम सरकार जे जिस्म पाक में जेका सुहारी मुबारक दाढ़ी मुबारक हुई उनमें अच्छो वार नजर न ईंदो हो चंद के अच्छा वार मुबारक हुआ लेकिन नामालूम नजर न अचन पर जॾहिं पंहिंजे पाक बचड़े जूं अखियूं मुबारक हेठि थियूं त अध मिंट में मौला हुसैन पाक जी सुहारी मुबारक दाढ़ी मुबारक मुकम्मल अच्छी थी हुसैन पंहिंजे बच्चे सां ॻाल्हाए थो ऐं अकबर पुट पंहिंजूं ॻाल्हियूं त ॿुधायई पर अबे खे बि ॿुधो वबियद्दत ऐनाहु मिनल हुज़्न फहुव कज़ीम ऐं बचड़ा हज़रत याकूब अलैहिस्सलाम बच्चे जे जुदाई में अखियूं अछूं थियूं पर अकबर पुट तुझे जुदाई में हुसैन जी सुहारी मुबारक जिस्म अच्छो थियो अॼु कुराड़प कमज़ोरी ज़ाहिर थी अॼु निज़ाकत दुनिया ॾिठी वाह हुसैन तो पंहिंजे बच्चे जे मथां सब्र करे ॾेखारियो उन वक़्त में इमाम सरकार जे अखियुनि मां ॻोढ़ा लुड़क हेॾे हलण लॻा पाण फरमाइनि था बचड़ा छो थो रोई इमाम अकबर से अर्ज़ो करे अब्बा अखियुनि में थोरे वक़्त जे लाइ ख़ामोशी थी थोरे वक़्त जे लाइ बेहोशी थी मुंहिंजे अखियुनि बाबे हुसैन खे ॾिठो वरी जो नज़र कयमि त बाहिन दर ते हिन करबला जे मिटीअ में रसूलुल्लाह जी न्याणी जन्नत जी मालिकाणी हैदर इकरार जी घर धयाणी हसन अमीर हुसैन जी जीजल अमड़ अम्मा खातून जन्नत फातिमा साइन अम्मा साइन ते बीठी आ बेटा साहब तो फरमाए त दाढ़ी रत रतिया से दंदत मुतन गुतिया से कुकुरा करबला जा हुते मादर थे मेरिया से फटन तारत फुड़ा अली पे उघिया से अदा पो मिड़ई मां फुकया से खालिक बदले खून जे इन गाल मां तो असा के सबक तो मिले पियो भिटाई साहब जेड़ी अजीम शख्सियत अजीम आरिफ ए रूहानी शख्सियत सबक दिनो त मौला हुसैन पाक जे सिर मुबारक जिस्म पाक ते दाढ़ी मुबारक हुई दाढ़ी रत रतियास वरी तो चे त अम्मा खातून जन्नत बि गॾु हुई कुकरा करबला जा मादर थे मेड़ियास वरी तो चे त मौला अली बि गॾु हो फटन तऊं रत फुड़ा अली पे उघियास अजीब ॻाल्हि थो करे दुनिया ॿुधी तारीख़ लिखे भिटाई साहब ॾिसी पो बयान कयो आ अहिड़े अंदाज़ में अकबर से अर्ज़ो करे अब्बा अमर खे ॾिठ में त ॿ जन्नत जे पाणीअ जा प्याला हा हिकु मूंखे ॾिनई ॿिए ॾे निहारियुम अकबर पुट तुंहिंजो न हे ॿियो प्यालो मुंहिंजे पाक हुसैन जे लाइ आहे इंतज़ार थी कया अब्बा मूंखां बाद में तव्हां ईंदव होॾे निहार असांजे खीमन जे अंदरि केरु इन में खीमन में कपड़न जे घरन में पोइते केर हन मदीने में रहण वारा पलंग से जलते सुमण वारा अदा मदीने में रहण वारा पलंग से जलते सुमण वारा दुखन सा प्यारो करण वारा अदा दुखन सा प्यारो करण वारा पुनल पंजा पीर अञा नथा विसेरने सजण से अमीर अञा नथा विसेरने अली अके बरो अली असे गरो सजण से अमीर अञा नथा विसेरने पुनल पंजा पीर अञा नथा विसेरने पलीतन क्यों बंदे पानी खुदा जाने जानी वाणी बगड़ भोला पियन पानी वा उन्यारा सगीर अञा नथा विसेरल से उन्यारा सगीर अञा नथा विसेरल
हक़ ऐं सच जे बुलंदी जे ख़ातिर ही जेको सिलसिलो जुड़ियो वो मौला हुसैन पाक के अॼु बि दुनिया सलाम थी करे, अॼु बि दुनिया याद थी करे। ज़िक्र हुसैन शहादत हुसैन अॼु बि आबाद आ, अॼु बि सलामत आ ऐं ख़ुदा जो कसम जे जग सलामत आ त हुज़ूर जे बचन जे सदके में सलामत आ त मौला हुसैन पाक खां बाद में इमाम ज़ैनुल आबिदीन 33 साल पूरा मदीने पाक में रहियो आ। मौला अलीअ जे शहादत खां बाद में तकरीबन 21-22 साल मौला हुसैन मदीने पाक में सलामत रहियो आ त पोइ दुनिया खे ॿुधायो 21 साल मौला हुसैन बाबे अलीअ जी शहादत कीअं मल्हाई, 33 साल इमाम ज़ैनुल आबिदीन पंहिंजे बाबे हुसैन जी 10 मुहर्रम कीअं मल्हाई। उहो अल्लाह असां जमायत अहले सुन्नत खे नसीब कयो आ। असां ज़िक्र हुसैन शहादत हुसैन गमे हुसैन उन तरीक़े सां मल्हाईंदा हो जीअं मौला अलीअ जो इमाम हुसैन मल्हायो ऐं वरी मौला हुसैन जो गम हज़रत इमाम ज़ैनुल आबिदीन मल्हाई। इमाम ज़ैनुल आबिदीन जी ज़िंदगी मुबारक पढ़ो, मुत्तफ़िक़ अलैहि फ़ैसिलो आ त 33 साल पूरा साल जा 5 ॾींहं छॾे करे बाक़ी सॼो साल रोज़े सां रहंदा हा, रोज़े में गुज़ारींदा हा ऐं संदन जो फर्ज़ंद हो हज़रत इमाम मुहम्मद बाक़िर ॿुधाए थो त मां मदीने पाक मां अफ़्तारीअ जे लाइ सामान वठी ईंदो हो में खारकूं फ्रूट शरबत थधा पाणी मुख़्तलिफ़ इलाइक़नि मां चिश्मनि मां पाणी भरे अचां ऐं अॻियां रखां। जंहिं वक़्त में आज़ान मग़रिब जी मिलंदी हुई अर्ज़ कंदो हुम अब्बा हाणे ही तव्हां पाणी वापरायो, ही तव्हां रोज़ो अफ़्तार कयो त इमाम ज़ैनुल आबिदीन सरकार जंहिं वक़्त में पाणी खणंदा हा कॾहिं कॾहिं 2 ढुक पी पाणी हेठि कंदा अखियुनि मां ॻोढ़ा कतारूं करे किरी पवंदा हा। इमाम मुहम्मद बाक़िर अर्ज़ कंदो अब्बा हाणे मग़रिब थी चुको आहे, सिज लही वियो, रोज़ो खुली वियो, इस्लाम मोकल ॾिनी, खाई पी मां सुकून कयो। पाण फरमाईंदा हा पुट तो करबला जी सरज़मीन कोन ॾिठी, मुंहिंजे मासूमनि जा हाल न ॾिठा हा, अॼु मूंखे करबला जो उहो यादगीरो उहे दिलि जूं ॻाल्हियूं साम्हूं अची वयूं आहिनि, अखियूं रत रुवन थियूं पयूं। इमाम ज़ैनुल आबिदीन सरकार दुनिया खे ॿुधाए छॾियो पर ख़ुदि शाम मुल्क जे घिटने में उते बि इमाम ज़ैनुल आबिदीन पाण जॾहिं बीठा हन कूफे जे बाज़ारनि खां हलंदे शाम मुल्क ताईं त हज़रत अम्मा ज़ैनब सलामुल्लाह अलैहा अम्मा साणी ॾे निहारे इमाम ज़ैनुल आबिदीन जे अखियुनि में कुझु ॻोढ़ा तरिया, कुझु लुड़क लड़िया त अम्मा ज़ैनब साणी निहारे थी आबिद पुट छा ॻाल्हि आहे, छो अखियुनि में लुड़क थी, छो घबराई थो। अम्मा घबराया कोन थो पर मुंहिंजी अम्मड़ा जेका पालकनि में पलजण वारी हिंदोरनि में लुॾण वारी संदद जो मासूम गुलाब जो गुल हो, आख़िरी उमेद हंज जो सिंगार हो, अॼु उन जे हंज में नज़र न पियो अचे, अमड़ जी हंज खाली पई नज़र अचे, आख़िरी भाउ हज़रत असगर हो, उहा उमेद यादि पई अचे, अमड़ जे चेहरे खे ॾिठो त मायूसी उदासी उन्हनि अखियुनि जी उदासी मुंहिंजी अखियुनि खे झोरे विधो। इमाम ज़ैनुल आबिदीन पंहिंजे उन जी जल अमड़ जे तरफ़ निहारनि था त उन अमड़ जे अखियुनि जी उदासी ॿुधाए पई। अम्मा ज़ैनब साहिण पुछे थी अम्मा तूं छो परेशान, कहिड़ो हाल, त उन अमड़ सब्र कयो, चुप ख़ामोशी, पर आख़िर उन लफ़्ज़ मुबारक ज़बान खां निकिरी विया जॾहिं पंहिंजे मासूम गुलाब जे गुल जो यादगीरो आयो उन शाम मुल्क जे घिटने में असगर सिंह जी अमड़ ही उन बि लफ़्ज़ मुबारक चई ॾिना पर पंहिंजनि खे परावनि खे न सिर्फ़ इशारो ओढ़े कयो पर ॻाल्हि पंहिंजनि जे विच में अब्बा रोअंदा वतंदा उमिरि सारी जन बेॾो तुझी अमड़ रोहारी। केड़ो सुख ॾिसंदा रोंदा वतंदा उमिरि सारी जन बेॾो तुझी अमड़ रोहारी, जन बेॾो तुझी अमड़ रोहारी, सुख ज़ालिम न ॾिसंदा को ज़ाती वो अल्लाह, सुख ज़ालिम न ॾिसंदा को ज़ाती, पुट छातीरो छा तुझी छाती, अली असगर अल्लाह ॾियई हयाती वो अल्लाह, अली असगर अल्लाह ॾियई हयाती, पुट छातीरो छा तुझी छाती, पुट
पुत्र छातीरो छातू जी छाती अज पिण अखिड़न सजण पंजा सारिया गलन ता गोढ़न जूं बूंदू बस न कन संदी सिक पिरुन लोक डिठे न लहे। अल्हम्दुलिल्लाह रसूलुल्लाह जे बच्चन जे याद में करबला जे शहीदन जे याद में हर साल जिया असांजो मुस्तफ़िक मेहरबान भा इज्जत माब जनाब साईं मीर मुमताज़ खान वसाण साहब या जेका संदन जी टीम आ कुंभ शहर जा उलमा कुंभ शहर जी जमात मसलक अहले सुन्नत जेको ही अवां सिलसिलो रसूलुल्लाह जे बच्चन जे याद में सिंगारियो संवारियो धणी अंदर दुआ था कयूं त जन बि जहिड़े तरीक़े सां हिन बाबरकत महफ़िल के सिंगारियो आ संवारियो आ कामयाब कयो आ। असां मीर साईं जे बचड़न ऐं जमायत जा जेके मुआविन ऐं हितां जा कुंभ शहर जा उलमा उन्हनि जे हक़ में दिल जे गहराइण सां दुआ था कयूं त करीम रब संदन जे इज़्ज़त में संदन जे बच्चन में कखन में हिन बाबरकत महफ़िल जे अञा तक़रीज़ में वधीक तरक्की कामयाबी ऐं कामरानी अता फरमाए। इंशाअल्लाह दुआ उस्ताद अब्दुल गफूर साईं जन घुरंदा। उन खां बाद में शायदि निमाज़ टिपहरी भी वेझी थी वई आहे ऐं उन खां पोइ न्याज़ जो इंतज़ाम मुमकिनात उहो बि लाज़मी आहे। उन जे वास्ते मां अवां जी ख़िदमत में थिया बेड़ा सभिन जा पार सोहणे हुसैन जी महफ़िल में आया जेके हली होबदार सोहणे हुसैन जी महफ़िल में थिया बेड़ा सभिन जा पार सोहणे हुसैन जी महफ़िल में आया जेके हली होबदार सोहणे हुसैन जी महफ़िल में आया जेके हली होबदार सोहणे हुसैन जी महफ़िल में मालिक करम जी मेहर वसाई और परे खां जमायत आए मालिक करम जी मेहर वसाई और परे खां जमायत आए और परे खां जमायत आए आया सोहना करे सिंगार सोहणे हुसैन जी महफ़िल में आया जेके हली होबदार सोहणे हुसैन जी महफ़िल में था बेड़ा सभिन जा पार सोहणे हुसैन जी महफ़िल में आया जेके हली होबदार सोहणे हुसैन जी महफ़िल में शहर मथा हो वसे थी रहमत मालिक जी थी खास इनायत शहर मथा हो वसे थी रहमत मालिक जी थी खास इनायत मालिक जी थी खास इनायत क्या रहमत जा वसकार सोहणे हुसैन जी महफ़िल में आया जेके हली होबदार सोहणे हुसैन जी महफ़िल में क्या बेड़ा सभिन जा पार सोहणे हुसैन जी महफ़िल में आया जेके हली होबदार सोहणे हुसैन जी महफ़िल में पंजतन पाक जे सदके मौला कम कंदो सभिनी जा सोला पंजतन पाक जे सदके मौला कम कंदो सभिनी जा सोला अजो आयो उमेदुन वार सोहणे हुसैन जी महफ़िल में आया जेके हली होबदार सोहणे हुसैन जी महफ़िल में आया जेके हली होबदार सोहणे हुसैन जी महफ़िल में साईं हबीबुल्लाह आहिन आया महफ़िल में रंग थी विया सवाया साईं मुमताज़ हुसैन भी आहिन आया महफ़िल में रंग थी विया सवाया कयूं दिल भर जा दीदार सोहणे हुसैन जी महफ़िल में आया जेके हली होबदार सोहणे हुसैन जी महफ़िल में रियाज़ उजड़ो हिते
थियो वा हाज़ुर दुआओं पिनण हिते आयो सनागर रियाज़ो ॼण हिते थियो आ हाज़ुर दुआओं पिनण हिते आयो सनागर गॾु अब्दुल रज़ाक हयाम जो ठार सोहणे हुसैन जी महफ़िल में आया जेके हली हुबदार सोहणे हुसैन जी महफ़िल में थिया बेड़ा सभिनि जा पार सोहणे हुसैन जी महफ़िल में आया जेके हली हुबदार सोहणे हुसैन जी महफ़िल में।